बाबे में कोई खोट नहीं जी, यो खोट सारा इसमें है, जो सा यो सरपंच है। कह तो इसकी मूछ आप पड़वा दूं। और नहीं फिर हमने बताओ, ठीक है? नो थे जी। हाँ जी, वाए तो प्रधान बन रही, और वाए फिर नु कहा, "हाय, हाय, केला तोड़ लिया, हाय, हाय, केला तोड़ लिया, ला देख ल्यो आड़े।" उसने ओड़ा सार जाकर नु कहा, "केला तोड़ लिया," और वाए प्रधान बना राखी जी, ओड़ा सेवादार। क्यों कहा है उसमें? फिर उसने रुपये बाबा में कोई खोट नहीं है। ठीक। ग्रेट हरियाणा न्यूज देखण आले सारे दर्शकां नै संजय धवन चैनल की राम राम। भाई, आज मैं कोथ खुर्द में पहुंचा हूं और लगातार आप देखण लग रहे हो कोथ कलां का मामला, और आज छोटी कोथ में मौजूद हूं और लगातार एक पक्ष की वीडियो चल्या करदी, नु कहंदे कि भाई बाबा में नू खोट सै, नू है फलाणा। फिर आपन ने सोचा कि भाई दूसरा पक्ष भी धोरै भी आपन जाणा चाहिए। भाई कोथ कलां में तो देख ली थी, आज छोटी कोथ में पहुंचे जिसे कोथ खुर्द बोल्या जावै है। तो गांव की महिलाएं मेरे साथ मौजूद हैं, इन तै बातचीत करांगे, क्या कुछ बात है भाई, ये कितनी एक सहमत है बाबा के बारे में है, कि गाम कानी है, कुकर के उनका कर दिल सबसे पता लगने बाद तभी पता लगा है कि भाई कौन के किसमें कितना के खोट है। तो लगातार आप देखण लग रहे हो गांव में धरने की भी तैयारियां थी और बाबा की वीडियो भी वायरल होने लग रही है, गांव वाले भी हैं लगातार आने लग रहे हैं। तो इस मामले में बातचीत करेंगे, गांव की महिला मेरे साथ मौजूद है, ज्यादा बात इनसे ही करांगे। अच्छा ताई, राम राम। राम राम बेटे। अच्छा नु बताओ, देखो आप देखण लग रहे हो कोथ के अंदर, बड़ी कोथ के अंदर है, यो बाबा जी का मामला उठ रहा है, बाबा जी पर आरोप लगण लग रहे हैं कि बाबा जी गलत है, सही है, कुकर है, बाबा के बारे में बताओ। बाबा एक नंबर का बेटा। एक नंबर का? हाँ, दुनिया बेईमान हो रही है। क्या तै बेईमान लग गया आपने? बेटा के बेईमान लागी, डेरे की जमीन कढ़ा ली। और डेरे की जमीन तो बाब्यां की होनी चाहिए। ये मेरी एक किल्ला है मेरा, उसमें मन्नै सबर करना चाहिए। बाबा पे क्यों ध्यान धरे? बाबा का भाई कोई खोट कोनी। बाबा के लिए धक्का हो रहा है, मैं बाबा के शामिल हाँ। हाँ। बाबा का शामिल क्यों? बाबा हाँ, मैं बाबा का शामिल नहीं हूँ, हाँ। बाबा गलत काम नहीं कर रहा। बाबा सारे सही काम कर रहा है। बाबा किसा आदमी है, बताओ? बाबा एक नंबर का। अच्छा, कोई कमी नहीं? ना कोई, हमने कोई कमी नहीं लगदी। तो सरपंच एलिगेशन ला रहा है, उसकी छोरी पर जो हाथ लेके आओ, इस प्रकार की। बस बेईमाना के काम है बेटे सारे, बेईमाना के काम है, उसका कोई खोट नहीं। अच्छा, हाँ। तो और ताई के, आप क्या कुछ कहना चाहोगे? सुथरी कहवांगे भाई, बाबा का ना की कहवांगे हम। अच्छा, आप बाबा ने ठीक मानो हो? जमा बढ़िया म्हारा ना का तो। अच्छा, ओड़ा नु कहो कि बाबा सही कोनी, बाबा पर केस लगलाण लाग रहे हैं कि भाई नु नु छोरी का हाथ पर लिख दिया, ये बात है। सारे झूठे। झूठे हैं? सारे झूठे। म्हारे तो बालक भी लाग गए। हम सोचा हुआ भी, म्हारे तो जानते इसी सेवा करा बाबा। ये तो हूँ म्हारा बकाई बढ़ने देता। ठीक है। उदन का बैठा नहीं, उदन के म्हारे तो बालक भी लागर बढ़िया काम करण लाग रहा। इबले को बनावे बालकां की वा भी छुटवाई दी थी। झूठे बोला, वहाँ पर कोई धोक पूजा होती है नहीं बाबा की? खूब अजमा, खूब है। इसी तनी कोई भी नहीं करया। का तो सुरजाई बैठा था, कहीं बैठा सही। हैं? इतने भी कहो, ऑनलाइन वाला बेली चढ़ाओ, कदे भी नहीं कहा। अरे ऑनलाइन वाला लंगोट चढ़ाओ। जमा दूर जावां, जमा सुथरा बोल। डरदा बेचारा तड़ा भी नहीं आंदा। मैं कदे तेरे खामखा ही लम लायक जे। हैं? अच्छा। और? अच्छा, फिर इस गांव में कितने के लोग बाबा कानी है? सारे बाबा कानी। सारे बाबा कानी? सारे बाबा कानी। अच्छा। हाँ, बैठा जब भी नहीं करा था, ये सारे नो कहते 5-6 महीने के लिए वैसे हूँ छोड़ा था, बैठाया नहीं था। ना बैठाया था। चादर नहीं उड़ा रखी। उड़ा रखी है, पहले उनने उड़ाई, पाछे उड़ाई। ये बैठाया था। ताई माइक दे दे। ले दोनों। क्या कुछ कहना चाहोगे? हम तो न्यू कहा जी, बाबा बढ़िया है। म्हारा ना का तो एक नंबर का बाबा है जी, लुगाई छोरियां का न कोई ध्यान नहीं, ना पैरां का हाथ लगवावे। और आज लग जी कै साल हो गए इसने बैठे न, बढ़िया काम करण लग रहा, डेरा सजा दिया। डेरा में इतने काम कर दिए जिसने, गरीब का बच्चा हो, को पढ़ना चाहता हो, नहीं ब्योता तो यू, वो भी बच्चा ने पढ़ाना चाहे। के काम करे हैं डेरा में? डेरा में जिसने देख लो भी, उस दिन चढ़ाई लाई थी, जिस दिन तो यू बैठा था, सारे कर रखे हैं। और भंडारे यू लावे सारे। जो सत्ताईनाथ बाबा को जो पहलड़ी मंदिर है ना, वही है बोले। ना, पहलड़े में तो जी छोटा हाथ था, पहले आए के हुआ कर दो, सुआले कुछ भी नहीं था। और ये सब कुछ बना रखा, आप भी देख सको हो। और हम भी। अखाड़ा की धरती थी, वा बाबा ने बो ली। ना, बोई नहीं जी, खाड़ा करवा रखा है। इब चालू खाड़ा? हाँ, खाड़ा बना रखा है, ये नून गोड़ो पे जी, जो इस भोंगर बुढ़ाने का जा है। और कितना you park बना दिया, सारी चीज इसने करी है के आड़े म्हैस बैठ्या करदी बड़ी कोत की। अर या जब इनकी म्हैस बैठ्या करदी, आड़े सूर लोट्या करदे, या जमीन घेरी गई तो इनका फिर जलेवा हो गया। 15 किल्ले न्यून तो कढ़वा लिए, जो बस अनिल सरपत बकरी आला, ये जमीन बो रे थे जी। अर ये बरंडा बनावे थे म्हैसां का। उड़ै बजरी ईंट सारा सौदा पड़्या था, अर इसने ठुआ दिया, तार ला दिया अर गेहूं बो दी। तो इब उनका बाकी नहीं रह रही। वो खाण की सोचे अर पहले खाया करदे, पर रे बाबे तो जी किमे कह्या नहीं करदे, कुछ खाओ। अर यू खुआंदा कोनी। यू जलेवा और कोई इसने कितना ही बढ़ा लिया, कितना ही घटा लिया। अच्छा। और कमी जी इतनी नहीं, इसमें दिन रात जाऊं, बल्कि बीच में न्यू कह दिया था, भाई लुगाई छोरी वारी सवेरी आड़ै आया ना करो। कोई इसमें ऐब नहीं है क्यां का बाबा में। अर म्हारा ना का तो जी सही संत है, हम नहीं बिसरा सकते। अर आपने बेरा जो बढ़िया काम करया करे, सुहावे कोनी। वो जिनकी बरदा कोनी, नील सरपत उठा रुपये दिए, अर इब बणे पाछे भी मांगे था, फिर दिए कोनी। आ तो इब यू जलेवा हो गया। रोज न्यू कहा है कि लुगाई छोरियां ने डेरा में नचवावे है बाबा। ना जी, कोई नहीं। हम एक दिन जी, म्हारी लुगाई नरेगा आली गई थी। बाबा वहां था भी नहीं जी, अपनी मर्जी ते नाची है बाहर। बाबा कभी लुगाइयां का धोरै नहीं आंदा। वो तो अपना चाह में वो काम करके जी भंडारा लाण खातर 4 दिन भंडारा चाल्या। तो हम सफाई करण खातर गए थे, वे अपनी सेवा करण। अर अपनी मर्जी ते नाची, हाँ, आज लग बाबा लुगाइयां के सामने नहीं आंदा। अर आरोप लगाणी है जी न्यू कह्या करैं, जीभ के पकड़ी जा है, बोला मर्द के तो हाथ पकड़ ले। ये तो जी सिर्फ खाण के मारे रोह, सबसे बड़ी बात या है, कितनी ए बढ़ा लिया, कितनी ए घटा लिया। और बाबा में इतना भी खोट नहीं है जी। नहीं तो न्यू बताओ, हमने बाबा पे किमे लेना है जी? हम तो डेरे तो अपना धोक मार के आवां हां। अर वह रोवे हैं, बता के बाबा उनकी छोरी ने ब्याहवै। बाबा तो अपना डेरे में किम्मे लाओ ना। बाबा न्यू बताओ, जे बाबा की जमीन है, बाबा के जी चढ़ावा जो चढ़ावां हां। बाबा कुछ भी करो, अपना के है उसमें? आप अपना दान करया किम्मे करो बाबा। अपना लड़ाई करण का के नहीं। बिना काम की बात ला रहे हैं जी, इसमें किम्मे समझ लो। दे उरली साइड दे। ले। और बता। सवाल करो जी आप। अच्छा, न्यू बताओ, आपने बड़ी कोथ में कितने के लोग बाबा जी कानी लागे है, उन कानी है, किस तरह लागे है? बड़ी कोथ जी कम लोग है, बाबा कानी ज्यादा है। बाबा कानी ज्यादा है? सरपंच के अलग कम है। वो जो आदमी है, वो कितने एक आदमी है जो बाबा के खिलाफ बोल रहे हैं? थोड़े से देखे नहीं जी आपने वीडियो में। वीडियो में बैठे देखे होंगे आपने। छोटी कोथ सारा बाबा के साथ में। वो जो अभिषेक घर को, वो एक के कुणबे के है कि अलग अलग है गांव में? ना जी, एक थोड़े से सोराण में तो है, थोड़े से संधुआ में तो है जी। हाँ। के लागे, मतलब, बाबा, अगर आप बताओ कि बाबा ठीक है, तो वो बाबा के खिलाफ हो रही, उसकी किमे वजह तो होगी? पैसा जी, पैसा चाहिए उन्हें। बाबा भी मांगे है? हाँ जी। आपने नहीं देखी कई बार वीडियो वाली? 16 लाख रुपए भी मांगे थे नील सरपंच ने। बणे पाछे, और पहले तो दिए थे उठा के। बाबा पैसे तो उन्हें देंदा नहीं, इसीलिए उसके खिलाफ है। सरपंच यो एलिगेशन लगावे कि भाई बाबा रुपये मांगे है, मन्ने चंदा के कम लिखवा दिए तो मेरे छोरी के हाथ पे कंजूस लिख दिया। बाबा जी, म्हारा गाम में तो कदे भी कोनी कोई इस बात का, मतलब, इस बात का कोई मैटर नहीं सामी आया। बाबा, चाहे 5 रुपये दो, चाहे 10 रुपये दो, बाबा ने कदे मांगे नहीं। म्हारे पर तो कोनी मांगे बाबा ने, उस पर तो क्यूकर मांग लिए रुपये? उसका देण न कर हर। श्रद्धा सम्मान कुछ भी दो बाबा, बाबा किसी को कोई नहीं मांगता कुछ। चलो, आज जरूर दे दोगे। बोलो ना, बोलो, बोलो। हाँ, मैं तो यह कहना चाहवां, हाँ, हमें सारी बार दिन रात जावां, जोत बत्ती करके आवां, रह के आवां। और बिरुवारां हिसाब भी जावां, हमें तो 10 के हिसाब भी जावां। हाँ, मन्ने तो आज तक मिल्या नहीं बाबा इस तरह कंधा। हमन स्यामी कदे बैठा भी दिखेगा नहीं, नू नाड़ पाओगा और पैरां कदे हाथ नहीं लवाया। वो उनका नाम का होगा, उनकी आपने खुद ने बेरा होगा। जी, हमन तो छोटी कोथ में तो कदे देख्या नहीं, कदे भी सुनी नी को देख्या। और आड़े दिन रात आवे, आड़े चोळ लुआए थे, जोड़ पाया था, नीचे नाड़ करके नू बोला, कुछ नहीं है, दबी पड़ी से, इनके ऊपर लेना चाहूँ मैं। या जवानी चाह रही, इनका बैर इतनी वाली बार सुन, कुछ सुनाई कोनी होंदी। मजीद खुशी, आड़ के सारे बच्चे लग गए, सुथरी ढाल, सुथरे काम चल रहा है। मेरा जिद हौसला हुआ। इसी इसी बात कही, हमने पूरा पेटा भर गया, हमने तो कदी इसके खिलाफ बात सुनी है कोई। अरे कोई कुछ बनाए जाओ, म्हारा नाम का तो सही से। आपका कहना मतलब सारा पैसा का रोला है? हैं? पैसा का, जमीन का रोला है? वो कोई उनकी बेरा होगा, वो तो से जमीन दाबा है और काढ़ा से। हाँ, मन इन बातां कुछ नहीं, मेरा मन तो सीधी हिसाब ते जावां और सुथरा काम पावे, और बाबा कदे लखांदा ते नहीं पांदा। बाबा में कोई कसर नहीं। हाँ, मन बाबा में कसर नहीं, जो जड़े भी। हमनै लागी 19-20 का फर्क उनका भीतर में, उनती कुछ भी हो। हम तो सीधे जावां, जोत बत्ती लावां अर नून नार करे पावां अर जोत ला के आवां। कदे नी वो लुगाइयां कानी खड़्या हुआ देख्या, ना हंसता देख्या। पैरां का हाथ नहीं, हाँ, पैरां कानी हाथ करण दिया नी कदे भी। माया जिद भी नी। अर सारी बार परसमावै, सारी लुगाई जावां धोरै अर बोलां, नून नार करे बात करगा, माई माई करदा नी सीखदा। यो खिलाफ कुकर हो गया, इसा निकम्मा कुकर हो गया, इतना पढ़्या लिख्या बाबा अर सुथरे काम करण लाग रह्या सारे चौगरदे तै। हैं? अच्छा ताई, जब बिठाया था नी, हाँ, इस पे गद्दी पे, हाँ, हाँ। उस वक्त न्यू कहा, गाम ने न्यू कहा था ना तो चादर दी, 6 महीने खातर एक बार देखण खातर बिठाया। ना, ना, चादर दी थी, ओड़े थे सारे, चादर दी थी, चादर दी थी, ओड़े सारे जर थे, सेवा में रहे थे। हाँ, चादर उढ़ाण में सारे जोड़ थे, लुगाई भी माणस। अरे इनका सारे आ जाओ, आगे, आगे दो। नहीं, बोलो, बोलो, सारे पूछ ले चाहे। आपने के कुछ लाग्या जी बाबा बारे में? म्हाने तो सही लाग्या जी बाबा। जी सही उढ़ाई है चादर, जमा न्यू सारे तो बालक लागण लाग रहे उदन के छोटी कोथ में, इसे रंग लाग रहे हैं। कोई कमी कोनी, अर जमा सही चादर उढ़ाई, बड़े आलियां ना सरू मेरे सारा गल्ला जो सही काम। और गरीब एकदम इतनी नाराजगी। या तो भी और या पूछा मैं, नहीं सही है जी, आड़े तो को चंदा नी उगाया, नी इनको किसे तै नी उगाया, भाई इतने दियो, इतने दियो। सरपंच तो छोटी कोथ में भी है। अच्छा, वो न्यू कह है, बाबा की वजह से अगर गांव में तनाव हो तो बाबा ने डेरा छोड़ देना चाहिए। ना जी, छोड़ेगा कुकर, बाबा में खोटे कोनी। डेरा कुकर छोड़ेगा, बाबा में खोटे कोनी। एक मिनट, चुप। यूं तो मामे पीर पर जावां थे, बिल्कुल नी बोली, बोला ताले मूंद रखे हैं ओड़े तो। या गल्ला आली है उगा, या बिल्कुल खड़ी होगी, मैं वे खड़ी ना हो, मखा डेरिया में ताले नी लाग्या करते। मैं बेबे तू चाल, या बोली के, मैं कहा थी ताले, मैं बे ये तो अपनी अपनी समझ है कि ई भाਵੇਂ बैठी की मैं भी कह लिया जी। किसके लाए हैं जी, बताओ? किसने कही ताले लग रहे हैं? कोई लुगाई एक गांव की लुगाई थी जी, हम धोक मारण जावां थे। बड़ी कोथ की? हाँ, बड़ी कोथ की थी, पाणी भरा थी जी, न्यू बोली ताले मार रखे, बेबे कोई बात नहीं, हम बाहर धोक मार आवांगे, ताले मार दे तो कोई बात नहीं। फिर ताले लगे पाए? ना जी, कोई कोनी, ताले सही, हाँ, धोक सही लागण लाग रही थी जी, ऊं झूठ बोलना थे जी, ताले कोन लाग रहे थे। हम दोनों थे जी। हाँ जी, वाए तो प्रधान बन रही, अर वाए फेर न्यू कहा, हाय हाय केला तोड़ लिया, हाय हाय केला तोड़ लिया, ला देख लियो आड़े। उसने ओड़ा सार जाकर न्यू कहा केला तोड़ लिया, अर वाए प्रधान बना रखी जी ओड़ा सेवादार ने। क्यों कहा है उसमें? फिर उसने रुपये कोनी मिलते जी। क्या पहले पैसे मिलते थे उसको? हाँ, पीसे क्यों, वो तो सिखा रखी थी सरपंच ने भी, न्यू बोलियो तो हम न्यू बोलियो। हम तो 3 दिन सबका नंबर आवड़। हाँ जी, हम 3 दिन सेवा करे आए। हमने तो कोई ओड़ा तो बाबा का काम नहीं, हमने 3 दिन खूब सेवा करी, कोई मतलब नहीं जी बाबा का धोरै आण का। हम पायां का भी हाथ कोन लवांदा जी। एक नहीं, वो न्यू कह है, और कोई जोत बत्ती लगातार 24 घंटे जला करदी, और जोत बत्ती जला अभी भी। हाँ, जला है जी। हम तो जी 6 महीने में, साल में जाया करते, बाबा बैठे ना, हम आए बीरवार जावां, हाँ, कोई वो कोनी जी। हम तो जमा आए बीरवार जावां जी, हमने तो कोई बाबा किमे कहंदा है कोनी जी। और सुथरे काम। डेली आरती हो है जी। हाँ, आरती भी हो, ना हुआ, हमारा बाबा में कोई खोट नहीं। भाई, मुंह को लो कर। बाबा में कोई खोट नहीं, बाबा ने सबके दो बच्चे दुआ दिए। बाबा बैठा है, सबके डंगर माणसां में सारा फायदा है। अरे इस साइड दे दो। इस साइड दे दो। काला पीर मुंडी मार दी। हाँ, बोलेंगे। हाँ, तो क्या कहना चाहोगे? हाँ जी, हम या चाहवां जी, बाबा जी में खुश में रवा, खुश रखा। म्हारे जी बडेरुए भी होके मर गए, नहीं धोकदे धोकदे। बडेरुए भी आज लग म्हारे दादे सरे लग धोक के। तो वो आज कमी क्या था आई बाबा, न्यू पूछां हम। हैं? इतने बड़े बड़े हम भी द्योता द्योती आली, पोता पोती आले हो गए, ब्याहण जोगे म्हारे हो गए। आज लग नहीं कमी आई नहीं। तो बाबा में आज 2-3 दिन का भीतर भीतर क्या था गया? न्यू पूछो। कमी तो आप बताओ भी, आपका ही गांव है, हमने तो कमी क्या है के लगदी नहीं। हम तो ना, म्हारी ई मेला में म्हारी घर घाली छोरी भी बुलाई हमने। बुलाई होंगी, अगले भी स्याणे होंगे, हम भी स्याणे होंगे, म्हारे माणस भी स्याणे होंगे। तो वो हमने क्या का कारण बुलाई? हमने उसका मेला देखण खातर बुलाई। जब मेला में कोई कमी नहीं पाई म्हारी छोरियां में, अब म्हारे छोटा में, तो म्हारी छोरी लुगाइयां का कोई जड़ में नहीं लागण दिया। तो न्यू बता, आज उसमें कमी क्या की काढांगे हम? हैं? न्यू बता क्या क्या काढांगे? म्हारी कुंवारी भी गई है, म्हारी छोटी भी गई है, म्हारी बड़ी भी गई है, म्हारी में कोई कमी नहीं आई, ना क्या की बातचीत आई म्हारी, म्हारी हंस हंस आई, म्हारी हंस हंस बात करदी आई। न्यू बता, आज हम उस बाबा ने जाके कमी काढांगे तो क्या की काढां? न्यू बताओ क्या की काढां? हम तो उसका मुद्दा पड़ के उसके चरण भी लेण के तृष्णा हो रही हमने। न्यू बता, आज उसकी हम क्यूकर कह देंगे? हैं? और ऊपर भी हम न्यू कहांगे नहीं, अक आज हमने उसके दर्शन चाहिए है, हमने ऊपर ते दे दो, कई इतनी दूर खड़े होके दर्शन देगा हमने। आज उसकी हम क्यूकर खोट में काढ देंगे? बेटो ताई, एक बात देखो, मेरी बात सुनो, एक बात तो सुनने में आई, वे काला पीर में इतनी शक्ति है, अगर बाबा गलत होता तो बंदा अभी रहने नहीं देता इसको। नहीं रहने देगा। सच्चाई है क्या? हाँ, नहीं रहने। ईब सा, ईब हम न्यू सोचांगे, अक भाई हम धोखा हाँ पूजा, हम सुथरी करांगे। तो ये 10 साल पाछा, 5 साल पाछा, तो इसा बाबा होंदा तो ईब ने उसकी औलाद चल पड़े। तो ईब कमी क्यां तै काढण लग गए, उन्हें बताओ हमने। वो तो आप बताओ क्यों काढ रहे हैं? फिर या तो कमी है, हमने धोरै, हमने जाण तो कोनी देंदे उड़ै, कमी तो हम जब पूछांगे उनका धोरै हमने जाण देंगे। बाबा में कमी। हमने जाणे नहीं देंदे। उनकी लुगाई छोरी जावे है, हमने ना म्हारे माणस जाण देंदे, ना हमने माणस जाण देंदे किमे। न्यू बता हम कमी क्या काढांगे? दे गुरु। बता क्यों कमी काढांगे उसमें? म्हारा तो परार का तो पेटा भर गया बाबा कानी तै। सुत्या था 4 बजे। बाबा महाराज जोत बत्ती करण गया था। और पौ का महीना था, और जो बाबा ने पूछ लिया, ना मन्ने बाबा ने पूछया। सुत्ते साते के सुरजाई के इससे लग गया थप्पड़। और एड़ को आंगली छपी और सेवादारां ने पूछ लियो। थप्पड़ लागदे, न्यू बोला, "इब ते सुत्या रह के ध्यान कोनी करदा के।" कांबदा उठ्या और उसके बॉडीगार्ड ने पूछ लियो, एक बैल के सेक्या था। वो दिन पाछे म्हारा नौकी ना आया, बाबा ठा रह्या से, पीर सही कर रह्या से। हैं? यो किसका लागे थप्पड़? इसका सुरजा, यो बैठा रखा। सुखराईनाथ का? हाँ, पूछ लिए तो ये बात है। नहीं लग तो उठण के लिए। और खुद पीर ने मारया। आपका कहना मतलब काला पीर है, ऐसी बात तो होनी दे गलत। हाँ, है, खुद म्हारा पेटा भर रहा है। पीरे कोनी इतनी बिगड़न दे और करण दे। कदे के दबा दे, म्हारा पेटा भर रहा। चार आंगली के इतनी न्यू पूछी, गाल पर छपी थी, कोन छपी? और तू कांब्या था, कोन कांब्या? हाँ। हाँ, जेबीसी लाई थी। और इतनी ऊपर कोई के लाई थी, कोई राजी कोन थे। और जेबीसी कर डटे थे। पठोड़े थे। म्हारा पीरे देख लेगा। किसने लगाई थी जेसीबी? हैं? खुद पीसती लाई थी बाबा। सुखराईनाथ ने? हाँ, हाँ। क्या काम के लिए? वो बोल्या, दो बारणे कराऊंगा, एक तो लिकड़न का, एक बड़न का, भीड़ हो से। हाँ, और जिद लैन जेबीसी लांदे, और डाटा उठ्या, क्यूकर टूटी हुआ? हैं? और सही था, जिदे पीर साथ देवा नहीं, म्हारा न्यू पेटा भर रहा है। अरे सुत्या था, टेम्पो नहीं उठ्या, नहीं तो इसके थप्पड़ लग गया। हाँ, मन तो नौकी ना रहा, पीर आपे साध रहा सारा। पूरा विश्वास था मन। और तो हमें देख लियो, पिता के देख लियो आके। वो दिन यो भी खता खाओगा, जो सा भैंस ले रहा है। हम काम जावा थे जी, और बाबा की बुराई करता जावा था, यो बड़ी गोत का था। न्यू बोला, 21 तारीख तक पहले बाबा ने ठुआवांगे। हम तो डंग भी चाले थे, इतनी बार में चलते, गाड़ी का पहिया टूट कर इतनी दूर पड़ा जाएगा ना। उसमें किमे शक्ति थी तो उसने जब तो दिखाई। उसकी बुराई सोचे नहीं, उसकी गल इसी बना नहीं तो करे पास देख के हाल होगा उनका। उन्हें कोनी रहण दे, बाबा में इतनी शक्ति है। अरे ना ठा के फिर के बस देंगे, उनका बेड़ा गर्क कर देगा, एक दिन सोच रहे हो। हाँ। अरे इनका तो न्यू कोनी बाकी रह रही, अच्छे डांगर बंध्या करदे, अच्छे उड़ै म्हैस बैठ्या करदी, अच्छे वो खाए थे, किल्ले खुस गए, वा बाकी कोनी रह रही इनका वैसे ले। हाँ, अरे म्हारा छोटी कोथ नहीं, सारे चुच्ची बच्चा गेला उसका। वो कितनी भैंस ले लियो, हम तो साथ देवांगे पूरा। हम नहीं साथ छोड़ांगे बाबा का, चाहे कितना ही कर लियो। अरे बड़ी गोत भी सारी कोनी, बड़ी गोत में तो भी लेको पांच चार घर है नहीं, बड़ी गोत भी सारी बाबा गेला है। इनका गेला ये कब का रह लेंगे, या बाबा आड़े रहोगा, ये अपने कर लेंगे और बाबा अपने दिखाओगा। हाँ। चलो जी। अच्छा ताई, आप कितनी उम्र होगी आपकी? 60 से ऊपर गई उम्र है? बेटा, 60 तो ऊपर हो रही है। अच्छा, और पीर में जाते हो? कोई कमी नहीं बेटा बाबा में। हाँ? कोई कमी नहीं। कोई कमी नहीं? ना, कोई कमी नहीं बेटा, हमारी तो उम्र है और पूरी हो ली नहीं, कोई कमी नहीं बाबा में। कितने साल से गए हो पीर पे? पीर पे तो भी देख ले बाबा, मैं तो 9 साल की थी, मैं तो जद धोक गई थी, ब्याली। हाँ, ब्याली आई थी बेटा, 9 साल की, जद धोक मारण आई जद। इब आपने पता है क्या करण लग रहे हैं, बाबा को उठाण लग रहे हैं वहां से, इनको कमी है। बेटा के बस की बात तो कोई नहीं भी, एक आधा निकम्मा भी हो जे। हैं? निकम्मा भी हो जे बेटा, सारे एक सार नहीं है। हैं? बाबा में तो कोई कमी नहीं। चलो। बाबे में कोई खोट नहीं जी, यो खोट सारा इसमें है, जो सा यो सरपंच है। कह तो इसकी मूछ आप पड़वा दो। और नहीं फिर हमने बताओ। ठीक है, बाबा में कोई खोट नहीं है। ठीक, रोज का काम कोन चाले न्यू। ठीक, बाबा ने ये है कि भाई आड़े ते काढ दिया। फिर बाबा हांगा ला के कोत जाण नहीं देगी छोटी। ठीक, म्हारे में ताकत है तो यहाँ रखांगे, नहीं ताकत है तो चलो बाबा ने खंदा देंगे। जना जी, म्हारा इतना मन है इस बाबा में, ये कमी कोई नहीं है। लुगाई भी जावे है, माणस भी जावे है, सब कुछ जावे उरे। फिर कमी सारी इस सरपंच में है, इसने कोई कंधा नहीं है।